छोरा, ये आँख खराब हो जाएंगी, धर दे इस फोन नै। यो कोन्या धर रे माँ, बड्डा लाड साहब सै, कितनी हाण होगी, भाई चाल कॉलेज में, चाल कॉलेज में, पर उठ के नहीं देता। इस तै कह दे माँ, मन्नै कोनी टाइम, कद टेम्पो में चली जाएगी अपने आप। माँ, अगर नू पूछ्यो करे के है, पहले नू दिखा किससे बात करने लग रहा है। फोन दे तेरा। फोन में ना देखा कर तू बार बार। क्यों? माँ, इसे समझा ले। खड़े हो, खड़े हो ले। मारे क्यों है फिर? 1000 बार कह ली, ये छोरी ने छोड़ आया कर कॉलेज में। मैं ना लेके जाऊं इसने। क्यां तै? मेरे दोस्त जाएंगे मेरे साथ। ना, वे ले जाणे जरूरी है घर ने, खाण ने दे के जावां तन्ने? हाँ, देवें खाण ने। अरे, तेरे दोस्तां ने तो ले जाएगा उस पर लाद कै नै। अरे, या छोरी जागी ऑटो में, ऐ क्यों तेरी शर्म बाज रही है? अपनी बाहण ने छोड़ आ जाके नै, समझ गया? ए, दोस्तां ने, दोस्त जाएंगे इसके, कुत्ता। माँ, रास्ता में 70 भाईलियां तै बोलती जागी, मैं कोनी लेके जाऊं, मन्नै आ शर्म। बार बार बाइक रोको, फिर इसकी बात करवाओ। हो, इतना अच्छा है तू, जो बाइक रोक रोक के मेरी बात करवावे। क्यों खराब हो रहा है? इब तो कती ना लेके जाऊं, चली जाइए टेम्पो में। देखा माँ? तू भी कती सांग काढण में तैयार रहे, हैं? लेके बाहर चली जा, तन्नै बेरा तो सै आदत का है बैरण, तड़के लाग जाएंगे महाभारत करण, जाणा ना जूणा ना किमे, पढ़ना ना पढ़ाणा ना। सही है, तन्ने तो मेरी गलती दिखेगी, उससे किमे ना कह दिए, सिर पर चढ़ा रख्या। हाँ, सिर पर चढ़ा रख्या हो तो मेरी बात मान ले और तन्ने छोड़ने चला जा, पीसे ले जा। दे तो फिर, कड़े हैं? भीतर धरे सैं माँ, टाट पर धर रही सूं। किसी औलाद सै। लो बाबू, बन गई चा। ले बेटा, बन गई। किमे खाण ने भी ल्याऊं के चा गेल? ना, खाण ने तो रहण दे, रोटी खाई थी 2 घंटे। अच्छा बाबू, मन्ने एक बात करनी थी थारे तै। हाँ, बोल बेटा। बाबू, मैं नू कहूँ थी कि अपणा गुल्लू का रिश्ता देख ल्यो। यो पहला रिश्ता आया, उन्हें तो तम नाट गए थे। अब आगे तो बात बढ़ाणी पड़ेगी ना, वह नहीं तो और सही। बेटा, या तो मन्ने भी दिखण लाग रही, इसका रिश्ता करणा है। फिर नू बता, जिसा मैं चाहूँ हूँ, उसा रिश्ता मिल तो ना रहा। बाबू, तम तो नू कहो थे अक तमने दहेज लेणा पसंद कोन्या अर ना देणा। तो एक बात बताओ, जै आप ही नाट जावां तो धक्के तो अपणा घरां गेर के ना जावां, पर तमने बेरा नी के सोच उनकी अलग लागी। सोच बेटा या ए अलग सै। आदमी की बातां तै, उसकी आँखां तै नू बेरा पाट जाए, यो आदमी किस मिजान का है। फिर आप नै कुण बता के लेणा देणा है? छोरी पढ़ी लिखी हो, अपणा ढब तो आड़ै ए पाछै गेर लेंगे आप ही। बेटा, लखण तो वो अपणे घर के ले रही होगी ना, उनके घर क्यां की भी तो जरूरी है ना देखणी, अक उनके आचार विचार किसे हैं। ले, या तो ठीक कहो बाबू तम, नू तो तम अच्छा हटोगे, म्हारे तो घणी बढ़िया समझ है थारे में, पर मैं तो नू कहूँ थी, 2 साल हो गए नौकरी लागे ने भी, दाऊ सेटल हो लिया, अर ब्याह कर द्यां ने तो ए ठीक सै। ब्याह तो बेटा मैं तड़के कर दूं, फिर मैं इसे रिश्तेदार चाहूँ हूँ, जिस ढाल मेरे विचार है ना, उनके भी विचार इसे हो। वो खुद नू चाहवै अक ना तो हम दहेज द्यां, ना हम दहेज ल्यां, वो ए बालक कामयाब होगा बेटा अपणा तो। लो, सोच तो थारी बढ़िया है बाबू, म्हारे ब्याह के टाइम भी तो हमने या ए शर्त धरी थी। अच्छा, मैं नू कहूँ थी, थारे बेटे नू कहवै थे, उन्हें तो टाइम लागता ना। अर एक बार खेत कानी जरूर जाके आइयो, उस सीरी का फोन आया था बार बार। हाँ, जाके आऊंगा बेटा, दोपहर पाछे जाऊंगा। हाँ, शायद उसने खाद बीज की जरूरत पावैगी। हाँ, ठीक सै बेटा, जा आऊंगा। ठीक सै बाबू। सुणै है के? के है यो? प्रेस कोनी कर सकै इनकै? पहर लो ना आज, आज के हो जाएगा? मन्ने और काम थोड़े हो जाए। ए भाभी, यो तो नुए पै पै करेगा। तू मेरा टिप्पन ल्या दे, मन्ने वार होण लाग रही है। ले देवर, ल्या आई टिप्पन तो मैं। ल्या। वो दूध पी लिया था? दूध धरा था मैंने। दूध पी लिया था भाभी मन्ने। ध्यान तै जाणा है, टेम तै रोटी खाणी है, टिप्पन में उल्टी नहीं आणी चाहिए, देख ले। ठीक सै। अरे क्यों झिक झिक राख्या कर भाई तू? तू जा, तेरे भाई ने मैं आप संभाल लूंगी, जा। बैग कड़ै गया मेरा? ओ तेरी का, भूल गई मैं। ले, मैं ले आऊं। ले आओगा के? और कभी जी ने 70 रासे सैं। अर क्यों चां चां मचाया करो? तमने दाऊ नू बेरा सै, 8 बजे इसने स्कूल में पहुंचना हो सै। बालकां तै पहले टीचर जावै सै। ना, तू एक बात बता, तेरे देवर की बुरशटां का तो तू प्रेस कर दे है, मेरी बुरशटां तू धोवै भी कोनी। ओहो, क्यों बालक गेल बालक होया करो, खामखा के बहस करके बैठो। एक बात बताओ मन्ने, वो तो आ जा सै 2:30 बजे, थाम ही आओ सो सांझ नै 8 बजे, क्यों कौन सा टेम रहे फिर लत्ते धोण का? उसके तो आंदे धो द्यूं सूं मैं। चल, या बात तो तेरी मान ली। इसका तो ओड़ टिप्पन, मेरा ओड़ एक सा, यो तो 2:30 बजे ती इतना खावैगा, अर मैं 8 बजे ती इतना खाऊं है। ध्यान तै जाइए। ठीक सै भाभी। एक बात बताओ, इसके तो स्टाफ में कोई 10 ले, कोई 12 टीचर्स हैं, कोई मांग ले, भूखा रहा हो करता है, देणी भी पड़ जा, आपके फिर भूखा रहोगा? और तेरी दुकान बाजार में सै, सौ चीज खा लो। बहस ना करया कर, ठीक सै, बालक सै वो, कति बराबर ए बणे रहो, ले। अर खबरदार सै किमे कही तो उस तई। जा, काम कर ले। काम कर ले। दे, आला तौलिया दे, उड़ै नहीं सुखाया गया इस माणस तै। मेरे बिना इस घर में पत्ता नहीं हालता। आज इतना बखत कित ढाल गया? किमे ना बाबू, तमने बेरा है, काम मंदा चाल रहा है, पर उड़ै बैठी सहारा भी के है? भाई, दुकानदारी तो बैठे की होया करे, दुकान पे बैठेगा तो कोई ना कोई आवेगा गाहक। बस नू ए आ गया था, थोड़ा जी और सा करना था। आड़ै भी नू ए पुराणता घर में माँ की याद जुड़ रही है, ज्यां तै बैठ गया थोड़ी देर। भाई, दुकान पे थोड़ा ध्यान दे ले। ठीक। और एक बात और कहूँ था, वो तेरा चाचा रामफल कोन्या के, वो आया था अपणे गुल्लू के रिश्ते खातर। भाई, बाप तो सै कोन्या, वा छोरी सै, उसका भाई सै, एक उसकी माँ सै। तो बोला, ठीक ठाक परिवार सै और अपने मिलता जुलता काम सै उनका अच्छी दाम, और जो अपनी सोच सै, उसी सोच के माणस बताए। और एतवार नै आण की कहो देखण की, कहो तो बुला ल्यां। बाबू, जो तम करोगे, वो सही ए करोगे। मैं तो बस इतना कहूँ हूँ, बाळक सै इबे वो, और खेलण कूदण दे उसनै, फिर कर देंगे ब्याह। इबे के बूढ़ा हो है। भाई, उसके साथ क्या है, सारयां का ब्याह हो गया, और यो तो फिर भी सरकारी नौकरी लाग रहा है, रिश्ते तो आवेंगे, और वो देखा भाळी करांगे, ब्याह भी होगा, इतने साल 6 महीने और लिकड़ जाएंगे। देख लियो बाबू, उस पे इतनी जिम्मेदारी गेरना सही रहेगा के? अरे भाई, जिम्मेवारी पड़ेगी ना, जिद्दे आदमी संभल्या करे, जिद्दे सोचा विचारी करया करे। ठीक सै, और के उसके बड़ पीपल बधेंगे, बता। अच्छा, नौकरी लाग रहा, मास्टर बन रहा, सारी चीजां ज्ञान सै उसनै। ठीक सै बाबू। हाँ, और बढ़िया तो कह दिए भाई, एतवार नै सारी तैयारी कर लेगी, वो आवेंगे रिश्तेदार, तो यहाँ जब बन गई तो बात करे देंगे फिर। देख लियो बाबू, तमने माणस परखण की थोड़ी ज्यादा समझ है, कदे पिछली बार आळा काम बणे। भाई, अगला तो बतावै तो ठीक ए है, बाकी हामी स्यामी होंगे, जी पिछाण देंगे किसे के माणस के है। बाकी बाबू, जो थारी सोच सै ना, इस सोच के माणस बहुत कम बच रहे हैं इस दुनिया में। भाई, बच तो रहे हैं बहुत कम, फिर भी कोई सीधा छड़िया तो आवेगा। और मैं भी न्यू ए सोचूं हूँ भाई, या बहू भी एकली दुखी हो रही है, सारी हाण भाजा दौड़ी में लगी रहे बेचारी, इसका भी हाथ बट जाएगा। कोई ना बाबू, या तो फिर भी घणी समझदार है। के कहणा है बेटी, माणस तो ठीक सै, चोखा काम करगे, पर एक बात है भाई, जो आई की जिठाणी नहीं थी, हाँ। वा खतरे की लागै है मन्नै। क्यों? इसके बाबू नै ना पट दे नै पैसे काढ़ के वो बहू कान्ही कर दिए और सारे दे दिए। और जब बात रोटियां की आई ना, जब एक बांक काढ़ी थी, बूढ़ा जब हाथ जोड़ गया था, बेटी, एक बात बताऊं, तन्नै संभल कर रहना पड़ेगा, घणी उसर सिंडी लागै है, दाब कर राख लेगी ना शुरू में, तो सारा कुणबा तेरी गुलामी करेगा, ना तो हांडै ही न्यू टैटरे पीटती, ठीक है? कदे इसी कहाणी हो जा, अक तू बैठी देखी जा, और वा राज कर जा, और नौकराणी तन्नै बणा जा। ना माँ, मन्नै नौकराणी कोनी बणना, जुकर तू कहवेगी, न्यूए चालूंगी मैं तो। माँ की ना मानेगी तो अपणा ए खोवेगी बेबे। इब देख ले तन्नै के करणा के ना। बेटी, मैं तन्नै न्यू कहूँ, सासू तो सै कोन्या, और अपणा जानती ए संभाल ले सब क्याहें नै। अपणी मुट्ठी है ना, ठाडी राखिए। ठीक है। कदे काल नै न्यू कह दे ना, अक माँ नै तो मेरे आगै जिकरा ना करया। मैं तो आदमी का त्योर देखती न्यू बता दिया करूँ, अक यो कुण सा आदमी है, किस ढाल का आदमी है, खतरे की घंटी ला ली उसनै। ना माँ, और जब मेरे के समझ में ना आओगा तो मैं फोन करके पूछ लूंगी। हाँ, वो तो मैं नसीहत तन्नै देती रहूंगी। सब तै मोटा काम तो करिए तू, तेरे सुसरे नै फंद्या में लिए। ठीक है, घर का मोरदी वो है, पैसा धेली का सारा हिसाब किताब उस धोरै है, तो पापा जी, पापा जी करण में किमे नहीं जानता। बस, राजी बोल कर कट जा। फंटियाम कर लो। हाँ, समझदार है ना तो बेटी तो मेरी है। अक नहीं कह? कह तो सही। बरत लिए। उसनै क्या तो देव माँ। कोई बात ना। ठीक सै तो माँ, आऊँ मैं थोड़ी देर। सारे खर्च ना कर पाइए। कोई बात ना, बाळक सै, बरत लिए। ये तो सासरै जागी, पैसा में खेल लेगी। तन्नै तो रुपया का तोड़ा कोन्या। बाळक तो म्हारै पसंद है जी, फिर किमे लेण देण की बात भी हो जा, के विचार है आपका? जी, जो थारै बाळक पसंद है, तो इस नाते मैं चौधरी साहब कहूंगी, देखो चौधरी साहब, देखो भगवान की दया तै सब क्यां की मौज है। राम नै इसा जुगाड़ दे राख्या है कि बाळकां नै ठीक ठाक ब्याह देंगे, भाई इनके रिश्ते कर देंगे। बाकी हम सां ना दहेज के कत्ती खिलाफ सां। ना तो मैं दहेज छोरी का द्यूं अर ना बहू आओगी उसका ल्याऊं। हमनै नी चाहिए किसे की फूटी कौड़ी भी, अर ना हम देवां जी। देखो, छोरी पसंद हो ना पसंद हो, बात सही है। आपकी सोच अच्छी है जी। मन्नै मेरे छोटले छोरे के दो तीन रिश्ते न्यूए ठुकराए थे, वो दहेज देण के चक्कर में थे, हम इस चीज के सां खिलाफ। म्हारै रिश्ता मंजूर सै, अपणा ब्याह की सुथरी ढाळ तैयारी करो थम भी, हम भी पंडित जी दिखा ल्यां। हाँ। ना ठीक सै जी, बाकी जो किमे डिमांड हो ना, वा इब बता दियो, कदे कल नै फिर छोरी नै तासो। देखो मौसी, म्हारी और कोई डिमांड कोना, मेरी तो जरा सी डिमांड है। देखो सासू म्हारे सर पे है कोना, एक भाण बण के अर दाऊ मेरे गेल रळ मिल के घर चला ले। ठीक सै, चलो बेटा, कुछ कर दो। छोरी म्हारी होई बस। ठीक सै जी। ठीक सै, हम पंडित जी दिखा ल्यां। हाँ, हम भी दिखा ल्यां। हाँ, मुहूर्त लिकड़ै सै, अपणा बोल बतला के और ना जी, बहुत अच्छा कर दिया। और आ जाओ, एक खाणा खा लो, खाणा बण रह्या है, मैं तो न्यू बाट देख रही थी। खाणा ना मौसी। खा पी के जी चाल ले थे घर तै। न्यू बात नहीं बनेगी। हम तो, हाँ, बिल्कुल। चलो, आ जाओ। आ गए आप? आ गया। पीछे मुड़ के नै भी लखा ले। हाँ। ओहो। किसी है साड़ी? देखण दो पहले। अच्छी है। मेरे खातर लेके आए? जब तेरे तै पूछण लाग रहा हूँ, तो किस खातर ले आया हूँ? किस खुशी में? पागल है तू जमा ए। 1 तारीख आज, सैलरी आई मेरी। अच्छा, अच्छा, मेरे तो याद ए ना रही। ठीक सै, मैं एक बार नीचे जाऊँ, भाभी तै दे आऊँ रुपये। क्यों? भाभी तै क्यों? क्यों? ब्याह तै पहले भी मैं भाभी तै दिया करता रुपये। ब्याह तै पहले, क्योंकि ना तो माँ थी और ना लुगाई। इब हक तो लुगाई का बणा है ना, तो ल्याओ। देख स्याणी, इस चीज तै मेरे बाबू नै आज तक कोई एतराज कोनी। भाभी नै मैं एक बेटे की ढाळ पाळ्या हूँ, अर मैं भाभी नै माँ मानूं। तन्नै पता कि मेरी भाभी का है। हक किम्मे कोनी, माँ कोनी वा, बरोबर नी है। तो तू इतना गुस्सा क्यों करे है? अगली बार तो तू ले लिए बस। ना, मन्नै तो या ही चाहिए, मेरे तै दे रुपये। ना, एक बार कह दी ना तेरे तै, ये मैं भाभी तै देऊंगा, वा बात समझ में ना आई तेरे? आपके समझ में आण लाग रही है, मैं के कहण लाग रही हूँ? मेरे सारी चीज समझ में आ रही है, जो तू चाहो ना वो ना होई। हाँ तो मैं के चाहूँ? अपणे पति का हक ही तो मांगण लाग रही हूँ। मैं ना चाहता तेरे आण के बाद इस घर में जो होया करता वो सब बदले। के बदल जाएगा? जो पहली होया करता वो ही सब होगा इस घर में। ये रुपये पहली भाभी नै मिल्या करते, ये भी भाभी नै ही मिलेंगे। नीचे आली अलमारी में धरे रहा करते, ऊपर आली में धर देंगे तो के हो जाएगा? मेरे धोरे रह जाएंगे तो के बदल जाएगा? मेरी बात सुन ले तमन्ना, घर का माहौल ना बिगाड़े ना। मन्नै टेम पर खाणा ना मिलो, टेम पर मेरा काम पूरा ना हो, उस चीज तै मन्नै कोई दिक्कत कोनी। लेकिन जद मैं घर ना हूँ, मेरी भाभी की आवाज मन्नै नहीं सुणै, तो चार दीवारी मन्नै कैद लागण लाग जाए। इस घर नै बंधी बुहारी की ढाळ राख ले। आई बात समझ में? मेरे तो सारी समझ में आ रही है, पर मन्नै कर के दिया इसा? तन्नै कुछ ना करया, तेरा हो गया दिमाग खराब, बुद्धि भ्रष्ट होगी तेरी। सही है, मेरे तो बातें खराब लागे हैं। तो बेटा सुनो, कोई सी सै के? हाँ बाबू। बेटा, एक घूंट चा की बना दे। आज हम तो खेत में तै आया हूँ। मन्नै चा ना बनाणी आवे बाबू। चा बनाणी ना आंदी, या किमे बात बेटा, तेरी माँ नै सिखाया नहीं किमे? बाबू, मेरी माँ ताईं जाण की कोई जरूरत ना है, कोनी आंदी तो कोनी आंदी। अर मैं घर की लाडली थी, कोनी करवाया काम। कोई बात कोनी बेटा, उठ घर नै ना सिखाया, तू तेरी जीजी पै सीख ले, इस पे सालू सिखा देगी तन्नै सारा। करेगी जिद्दे काम आवैगा, न्यू थोड़ा ए आवैगा। हाँ, तो मन्नै करना क्यां तै है? मेरी माँ नै न्यू कही थी, तू इस घर की राणी है, अर ससुराल में तन्ने महाराणी बन के रहणा है। मानूं बेटा, तू उस घर की राणी थी, लेकिन महाराणी बणन खातर किमे लखण होया करें, वो थोड़े बहुत लखण ले ले। मन्ने के पत्थर मार दिया के आंख में आंगली दे दी? आंख में आंगली देण के काम कर राखे हैं जी, तन्ने चाह तो बनाणी ना आंदी। कोई बात कोनी, तेरे पै ना बणै है, तू उसते कह दे, शालू बना देगी। आपे कह दो, मैं ना कहूँ, फेर मेरा सिर न देण ना आवेगी। ये तो भाई पहली बार तेरी आंखां ने धोखा खाया है। या तो किमे घर बसांदी दिखती मन्ने। चलो बालक से कह दियो, कोई ना, करांगे बात दिखा के। अरे रेत कितना चढ़ा है, इतनी ऊंची छात पे भी रेत आवै सै, चाले हो रे सैं। तो सुखा लियो। इसे का लागी रहेगी, किमे रोटी पाणी घाल लेगी? घाल दूंगी रोटी तो। छुट्टी ले लेते फिर दो चार दिन की, ताम आज संग तारी हूँ कोन्या, जरूरी है जाणा? अरे तन्ने बेरा है, दुकान पर तो बैठा रहने का काम है। हजार बार कह राखी है, इतना पैसा कड़े लेके जावांगे, जब आज संग ना हो, जब उड़े बैठना पड़े, कोई बालक ना राख ले, 10-12 हजार में कोई बालक रह जाएगा। बालक रह जाएगा, तन्ने बेरा है, लेकिन बात फोना की है। फोना की तो टेक्नोलॉजी है, पढ़्या लिखा बालक चाहिए, और पढ़्या लिखा 10-15 हजार में ना मिले, तन्ने बेरा है। थोड़े बढ़ के लाग जाएगा, पर तम नू तंग रहो ना, मन्ने अच्छा कोन लागे। देख, ये बता, दो दिन हो गए डॉक्टर पर सुआ लगवावा, जाके दुकान में बैठ जा, सांझ ने फेर उसा होया आवे। क्यों, टेम पर टूक खा ने दवाई ले। कोई बात ना, जिम्मेदारी ये होया करे। तम के, मन्ने तो घर का सारा का ऐसा माहौल लागे। गुल्लू का देखो ना, के होया है। के बात होगी? पहले तो नू आया करदी, रोटी बनाया करदी ना, जब फट थाली लेके आया करदा, ताती रोटी खाऊंगा मैं तो पहली, बैठा करदा, सारे दिन की बता दिया करदा, के होया, के ना होया, के दिक्कत सै। अरे रूसा तोड़ के जमा छोरा, ना तो बोलता, ना राजी राजी दिखता, ना टेम पर टूक पाणी खांदा। अरे बावली, घणी टेंशन नहीं लिया करे। ब्याह होया उसका नया नया, जिम्मेदारी सर पर पड़ी है, बालक थोड़ा बदल्या करे। एक बात बताऊं तमने, मानूं हूँ मैं उसकी जामण आली माँ कोन्या, पर मन्ने अपने बेटे की ढाल राख्या वो, उसकी रग रग ते वाकिफ हूँ, उसने के दुख के तकलीफ हो है। नू जिम्मेदारी तार मानण आला बालक कोन्या, बात तो किमे और सै, और वो दुखी सै। इसी किमे बात ना है, तू घणी सोचे है। असल में तो बात या है ना, माँ वाली ममता तेरे भीतर में सै, जब तू उसकी इतनी चिंता करे है। अर वा बात हमने साची कर राखी है, देवर भाभी का रिश्ता माँ बेटे का होया करे। माँ वाली ममता सै, जब बे तो डरूं हूँ, बालक बाहर जावे सै, हैं? 70 ढाल के लोग मिले हैं, 70 ढाल की बात हो है। और जे घर ने भी बात छुपाण लग गया, तड़के कोई इसी बात ना हो जाए जो कहानी म्हारे समझ में ना हो फिर। कोई बात कोनी, इसी कहानी ना होने दूं मैं, इसा टाइम भी ना आने दूं। फिर भी मैं बात कर लूंगा। धोरे बिठाया करो, उन्हें पूछा करो। तम तो हद करो सो, काम में काम, दुकान ने दुकान, घर के मरो चाहे कित्ते। तन्ने बेरा है, मैं दुकान पर ही जाऊं, वो घर रांदी ट्यूशन ला ले है, के बाहर न पढ़ाने चला जा है। जब बे कहूँ सूं, अरे 15,000 नहीं तो 25,000 लाग जाएंगे, कोई बालक ने राख लियोगे ना, सुकून हो जाएगा, घर में भी टेम दे पाओगे। अच्छा, एक बात बता मन्ने, जब कोई बालक मैंने दुकान पर राख लिया, मेरी तो बाण छुटगी ना काम करने की, फिर मैं के खाऊंगा? भूखा मर जाऊंगा, गैली तू भूखी मरेगी, किमे तो सही घणी ठाडी, किमे और हो जाएगी। रहण दो, तमने तो बात ऊपर आण ना देनी, मेरी के बात माननी सै। चल। रोटी घाल दे, मन्ने पहली वार होई है, नहीं नीचे बाबू ने देख लिया ना, वार हो रही है, धमकावेगा मन्ने। हाँ, टिफिन तो तैयार सै, आ जाओ। चल। बाबू, किस सोच में पड़ गए? सोच में के? घर ने के चाल जाए, किमे सोचा तो किमे और है, थारे मन तो किमे और है बनता दिखा भाई। के बात है? बात क्या, जो छोटली बढ़िया थी, खेत में था, आज माँ बेटा चाह बनाए दे, उठवा तो और ये बड़ बजी भाई। मेरे समझ में आई कोनी। कोई ना बाबू, नए नए आए हैं, समझ जाएगी। फिर भी ऐसा थोड़ा है, अगर वो साफ बैठ के मेरे पर चाह मन बनानी है ना जी, मारे तेरी माँ ने इसका मेरी माँ तो किमे नहीं कह दो। बेरा ना बाबू, थारले बालक भी बतावें थे, गुल्लू भी थोड़ा उखड़े उखड़े आ रहा है। हाँ, वो दिखण लाग रहा उसका चेहरा। के होंदा रहा, के चाल रहा घर में, बेरा तो पड़। बेरा तो के पड़ना बाबू। तू शालू तै कह दे ना बेटा, तो वा पूछ लेगी। चलो ले, बतला लूंगा मैं, तम कोई टेंशन ना लो, फिर थारे बीपी की शिकायत हो सै, बीमार पड़ जाओगे। टेंशन तो भाई होए जा है। एक हंसता खेलता परिवार में इसा बालक आ जाए है, घर ने कुबद हो सै तो अच्छी थोड़ा है हो। चाहंदा तो कोई कोनी बाबू अक घर ने कलह आवे। लो फिर भी बतला लेंगे, के बेरा कोई समाधान लिकड़ आवे। भाई सोचूं तो मैं भी न्यू ए सूं, घर ने शांति रह जाए, दिखा समझ ना, न्यू ए चुप बैठ्या सूं। ना तो भाई इसकी माँ तै बात करांगे, जब बात सिरे ना चढ़े सै तो किमे। ठीक सै बाबू, एक बार थारली बोड़िया बात करके देख ले, हो सके घर ने काम चाल जा। बात तो ठीक सै भाई, जब घर ने सुधर जाए सै तो ठीक सै, ना तो वो तो लास्ट का रास्ता सै उठ बात करने का। अर वो कह्या करै बाबू, जब बात रिश्तेदारी में जा है ना, तो बढ़ते बढ़ती जा है। भाई न्यू ए सोच के चुप बैठे सां, आज तक कदे इसी बात ना हुई, गाम में सै, गाम में नाम सै, फिर देखो इब किस बड़ नाम रहवै सै भाई। कोई ना बाबू, मैं चालूं दुकान पे एक बार। हाँ, सांझ ने बतलावां इस बारे में। ठीक सै भाई, चलो। देखो भाई, के रहेगा, किस ढाल दिन लिकड़ेंगे। माँ ठीक कहवै थी, या नागण सै, सब क्यां पे कुंडली मार के बैठी है। और तो और, खाण पीण की चीजां पे भी। मन्नै इसा ढंग लागै, आगा तो अलबारी में धरनी पड़्या करेंगी, नहीं आगे किमे खाण देगी। रही बात इसकी, इसका इलाज तो मैं आपे बांध दूं। तमन्ना, इब अपना रंग दिखा, कर दे कार्रवाई शुरू। हाय, यो के करण लाग रही है तू? के कर दिया? बावली, सवेरे उठ के तू नहाई है ना, धोई है ना, रसोई में बड़गी। जिस रास में सामान धरया सै, वो ही फाके मार मार के खाण लाग रही है। ये तन्नै मुंह ही झूठा कर लिया रसोई में, तो समझ सारी रसोई ही झूठी कर दी। झूठ आली कौन सी बात है, म्हारे तो न्यू ही खाया करें। ये तो वो तेरा पीहर था, यो सासरा सै। आड़े के के कायदे कानून सै, वे समझने पड़ेंगे तन्नै, और उन्हें पे चालना पड़ेगा। बेबे, कायदे कानून तेरे बणाए ओड़े हैं, तो मेरे पे थोपण की कोशिश ना करे। ये मन्नै ना बणा राखे, मेरे ती तो जो मेरी सासू ने समझाई, वे मैं निभाऊं। और बेबे, घर में ही बड्डी मैं, तो मैं ही समझाऊंगी ना तन्नै, और तन्नै मानने भी पड़ेंगे। क्यों, जा ली सासू तो, इब क्यां तै मानने हैं बता? एक कोई भी भला घर हो, उड़े की भाण बेटी ना तो रसोई ने झूठी करे अर ना कहे बड़े। अर बावली, मैं तो जब देवर जी अर तेरा जेठ बाबू सारे रोटी खा ले ने, जब रोटी खाण बैठूं, अर तू पहले मुंह चलाण लागी सवेरे सवेरे। बेबे ठीक सै, एक गवारपणा थोड़ी बाहर निकले। एक गवारपणा कोन्या होंदा यू, मान सम्मान हो बड्ड्या का, अर घर की रीत होया करे। मैं तन्नै ने पहली अर आखरी बार समझाऊं सूं, दोबारा या गलती मत ना करिए। नहीं तो? नहीं तो बेबे दे, अच्छी बात कोन्या ये, फिर क्यों राड़ आले काम करे सै? ना, ना, मैं जाणना चाहूँ, के कर देगी? ए पितर रुस्या करे नू, ठीक सै, रसोई झूठी हो जाए जब। कदे तेरी सासू रुस्सै है, कदे तेरे पितर रुस्सै है, कदे सासू सुसरे रुस जाएंगे। के चाल रहा है दिमाग में? यो रोब मेरे पर ना चालै। बड्डी है ना, तो अपना हिसाब तै रह। सासू बनने की कोशिश बिल्कुल भी ना। कौन सा तरीका तेरा बोलण का, यो ही सीख्या है के? हाँ, तो तू आते ही सवेरे पहले दिमाग खराब करेगी तो नू ही सुनेगी। आराम तै बोलती, प्यार तै समझाती। ये तो प्यार तै ही कहूँ बेबे मैं, नू करनी अच्छी बात कोनी, मत ना करिए। मेरे तै बंध के ना रहा जा, मन्नै जो कर रहना होगा, मैं आपे रह लूँ। तो खुल के कड़ै जागी तू? हाय राम, यो के सौदा, देख ले, जानबूझ के फाका मारती गई है। मैं ना टूथी जाता ने, वो तो घर कर्मी में सदा। मैं तो नू सोचूं थी, मखा सर पे बाप कोन्या, माँ ने सारी चीज सिखा रखी होंगी, उसे हिसाब तै चाल लगी। अड़ तो रे किमें लाग रहा सौदा। भाई गुल्लू, के चाल रहा है सब घर में? तन्नै ही बेरा कोनी भाई, के चाल रहा है, के ना चाल रहा। भाई देख, मेरे तै बोल ले, तेरी भाभी तै बोल ले, लेकिन बाबू के स्यामी बोल रहा है, या बात ठीक तो कोनी। अरे, या बात तो कोनी समझ में आंदी यार। बेरा नी किसा स्वभाव है उसका, बात बात पर मन्नै ही टोकी जा है। यो क्यों करया, उस तै नू क्यों कही, मेरी बात क्यों ना मानी, ई ढाल की आडी बात करी जा। भाई गुल्लू, कलह तो अपणे तै मिटेगी। जै घर नै सुख शांति चाहिए है, तो आप ही नै कदम ठाणा पड़ेगा, आप ही नै वा समझाणी पड़ेगी। जै वा ना समझे है, तो आप ही नै समझणा पड़ेगा। एक बात बता हितेश, तन्नै तो मेरे तै आगे नै कह दी भाई, मैं किसका आगे जाके रहूं? रिश्ता करण गए, तू भी गया था, भाभी भी गई थी, बाबू भी गया था, उस टाइम तो हमने देखनी थी ना भाई। पर तम सारे मेरे तै कही जाओ हो अक समझा, समझा, मैं किसने समझा दूं भाई? भाई, गए थे देखण हम, तेरी बात भी ठीक सै, लेकिन माणस के म्ह बड़ के ना देख्या जाया करे। मैं बताऊं, इस चीज का समाधान एक है भाई, उसने भाभी समझा सके है, मेरे बस की बात कोनी। लुगाई जात सै, लुगाई की बात समझेगी भाई। ले कह दूंगा तेरे लिए भाभी ने, समझा देगी। हाँ, तू मन्ने समझाण की जगह भाभी ने समझाइए, अक उसने समझाओगी। तमन्ना, ए नहा ए लेती, ए पैर धोए तै के होगा? नहाएड़ी हूँ मैं, दिखता कोनी के? ना, ना, मन्ने तो नू सोची, मखा घर का काम करके अर पैर हाथ धोवे है। मेरे सारी समझ में आवे है, तू नू सोचे इसके समझ में कोनी आंदी। सीधी सीधी बात कर लिया कर, टेढ़ी टेढ़ी ना बतलाया कर। ए, भाण सै तू मेरी, तेरे के लिए टेढ़ी क्यों बतलाऊंगी बता? ना, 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 इतनी चिंता करण की जरूरत कोना तने। बावली, कदे देख बीमार बुमार हो जा। ए, जब बीमार हो जांगी तो संभाले भी तो तू गी, अर तेरी चिंता ना करूंगी तो भला किसकी करूंगी? देख, मन्ने बेरा है, कुछ दिन तै जिसा माहौल चाल रहा है ना तेरे आंदे, तू नू सोचदी होगी, अक इस घर में सारे इसे हैं, कोई ना समझता। पर बेबे, हम तन्ने है ना अपणे ढाल में ढालना चाहवां थे, तन्ने वो चीज पसंद ना है तो कोई बात नहीं, जिस तरह तन्ने रहना है उस तरह हम हो जावांगे। घर में कलह ना चाहती बेबे मैं। हाँ, तो फिर मैं के लड़ाई करके राजी हूँ, पर ओड़ ओड़ तै मन्ने किमे किमे सुणाओ, बस मेरे बर्दाश्त कोनी होंदी। ए, कोई बात नहीं, जे तन्ने वे चीज आच्छी ना लागती ना, तो जुकर तू कहेगी ना, हम नू रवांगे, तेरे पसंद का खाणा बणा द्यांगे। जुकर अगर तू मन्ने नू भी कहेगी ना, बैठी ने रोटी बेड पे दे दे, मैं दे दूंगी। पर बेबे, घर में लड़ाई होगी तो देख, बाबू भी बेचारा नू सोचेगा अक बुढ़ापा में बेरा ना के के देख के मरणा और पड़ेगा। उम्र उनकी सेवा करवाण की उम्र सै, झगड़े सुलझाण की थोड़ी। ठीक सै, फिर मैं के कहूँ? हाँ, दाम बोल ले इबी। अच्छा, नू बता, चाय बना दूं अदरक आली? ना। तो दूध गरम करूं? मैं आपे कर लूंगी। ए ना, तू क्यों कर लेगी बावली? सारा काम निपटाया, देख, बुहारी पोछा सारा ही तो करया है। तू बैठ, मैं चाय लेके आऊं हूँ। देवरानी जिठानी दोनों बैठ कर आराम तै पीवांगे। मन्ने कित काम करया है? कोई ना, फिर काम रह रहा है तो मैं कर लूंगी, कोई बड़ी बात ना सै। बस तू है ना अपणा छो ने ठंडा रख्या कर। तो मन्ने सारे घर क्यां तै बात करके देख ली, अगर इसतै आपां किमे कहवां ना, तो या उस बात की चिढ़ मानै है। तो तम के चाहो, या सुणाई जावे अर मैं सुणी जाऊं? बड्डी हूँ आखिर, इसने इज्जत करणी चाहिए। बता, इसमें काम की मैं कहंदी ना। अर भाई, घर में बहू थोड़ा बहुत तो काम करेगी ना, मैं एकली कितने दिन दुखी हूँ। वा बात तो तेरी ठीक सै, लेकिन एक बात और सोचण की है। जब वा अपणा में ना ढलदी, तो आपां उसमें ढल जावां। छोटे बाप के तो कोनी होवां ने। हाँ, सही कहो। फिर एक काम करूँ, मैं भी उल्टी बोलण लाग जाऊँ अर जाके कमरे में बैठ जाऊँ, काम का हाथ ना लगाऊँ। चीज चोर चोर की, कितनी छोटी बात है, किसे ने बाहर बेरा पाटे अक घर में चोरी करे है बहू, हैं? रुपया आ जाए उसने लुको के धरे, और तो खाण पीण की चीजां की चोरी, उनकी तो कुण करया करे? मैं तन्ने लड़ाई मचाण की कोनी कहंदा, मैं तन्ने बस इतना कहूँ, अगर उसकी हाँ में हाँ राख, देख, तू नीची खींचेगी, तू चुप रहेगी, तो वा चुप रहेगी, कलह आपे कोनी होवे। चाहती तो मैं भी कोन्या उस तै लड़ूं, क्यों वा लड़े है, फिर छोरे के दिमाग में खराबी करे सै जाके, वा उस गेली लड़ेगी। मैं नू कहूँ, जब म्हारा ना साझे रहना चाहती तो आपां न्यारे हो ल्यां। बावली हो रही है के? गुल्लू कुकर रहोगा अपणे तै दूर, वो कदे गया आज ती? स्याणा, गुल्लू ने देख के तो नीचा खींचणा पड़ रहा है, उसे की सोच के मैं चुप हो जाऊं। चल ठीक सै, जे तम कहो तो एक बार नीचा खींच के भी देख लूं, प्यार तै समझा लूंगी। उसके छो के जवाब मैं आराम तै दे लूंगी, देखां मान जा तो। बस तो फिर मिटगी कलह। अर असल बात तो बताऊं, तू उसने राखे बराबर नी जू, तू गुल्लू की ढाल उसकी माँ बन के देख। ठीक सै, मन्ने बेरा ए था, आखिरी में कमी मेरी ही लिकड़नी सै। कमी ना है, बड्डी है ना, जिम्मेदारी तेरे ऊपर है, तन्ने सोचनी पड़ेगी। ठीक सै, कुछ कोन्या कहूँ मैं, वा छो में भी आवैगी तो कोई बात नहीं, यो काम मैं पहली भी करया करती, ये भी कर लूंगी। ठीक सै। हाँ बेटी। के हाँ बेटी करे है माँ, जवाब दे इस बात का। तू किमी बतावै सै, अर ये सै किसे? ए मेरे बावले बेटे रे, मेरे बावले बेटे, या ही तो बात सै। अक तू अपनी माँ नै समझती ए कोन्या। मन्नै बेरा था इस बात का तै, अक तू उनकी फंटियां म्ह आवेगी। क्यों, वो माणस इसे हैं, अर तन्नै ना बेरा है, जितना वे प्यार प्रेम दिखावै हैं ना तेरे तै, भीतर के काले हैं सारे के सारे, जाल है भीतर कसूता भरया। माँ, इसा किम्मे भी कोनी। मैं छो में बोलूं हूँ, जब भी प्यार तै बोले हैं, किम्मे काम नहीं करण देते, जुकर कहूँ हूँ नू ही रहवे हैं। हाँ, बेरा ना तन्ने क्यों लागे इसा कि ये बेकार है? हाँ, तो वो न्यू दिखावे बेटी तन्ने, अक हम इतने अच्छे सां, तेरी जिठानी आड़े कितनी अच्छी बन के दिखावे थी, पर उसके तौर तरीके, उसकी आवाज का लहजा, यो और के बतावे था, ठीक है? ये तू समझणा है ना चाहती, तो बेटी मैं के हाथ अड़ाऊंगी? मैं तो एक माँ होण के नाते तन्ने समझा ए सकूं हूँ, हैं? बतेरी समझा ली माँ, मेरे सब किमे समझ में आ रही। तेरे किम्मे भी ना समझ में आ रही बेटी, समझणा पड़ेगा तन्ने, ना तो एक दिन माथे में हाथ मार कर रोएगी, न्यू कहेगी, "माँ, या के बणी मेरी गेल्यां?" के बणी? किमे बणा ही नहीं माँ, सच में बहुत अच्छे हैं। अच्छा, तू न्यू कर, छोड़ सब कहना, तू आड़े आ जा, तन्ने आड़े समझाऊंगी अच्छी तरियां। मैं ना आऊँ माँ। हैं? मेरा घर यो ही है, मेरा परिवार यो ही है, और मैं आड़े ही रहूंगी। इन्ने छोड़ के मैं कित्ते ना जाऊं। ए बावली बेटी, हाँ, अपनी माँ की भी ना राखे तू। के राखूं तो, जायज बात करे तो भी किमी समझ में आवे। अच्छा, आज नाजायज लागण लागी मेरी बात। सही है बेटी, कोई बात ना, जो तेरा जी करे वो कर, पर एक बात बता दूं हूँ, जो कोई दुख विपता दे दी ना इनने, फिर माँ के आगे ना रोइए, मन्ने बतेरी समझा ली है तू। इसा कुछ कोनी हो माँ। ठीक सै। पर मैं तो तन्ने नुए कहूंगी, इनके प्रति अपनी सोच बदल ले। हाँ, हाँ, बदल लूंगी। जब तू बदलगी तो मेरे बदलण में क्या आंट लागे है? तू मेरी ना मानती, मत ना मानना है। अच्छा चल धर दे, ठीक सै। के बात है, छोरी कती ना मान रही, कदे मैं गलत हूँ और वह अच्छे हों, पर मैं भी के करूँ, दुनिया की कहाणी बणै सै या। मैं तो जब अपनी बेटी नै सावधान करूँ थी, पर जब आप सारी बात संभाल लेगी तो संभालो, मन्ने क्यां नै पचोले मारने हैं।